निकाल दी कुल मटर। मम्मी जी कितना हरा हरा मटर ला के रख दे बनी। आज एक और खुखुरी बना के रखम। मम्मी जी खुश हो जाएंगे कितना चटक बने ले दिया। यही से तो छील उल के मरचा काट के पीस देतनी हम। धनिया उनिया कुल चीज ई दिन में हरियर हरियर हर एक चीज मिलेला। खा के तो मन जुड़ा जाला हमरा। ये छोटको जल्दी लइयो मरचवा। मसाला बढ़िया से पीसी है ठीक न। अच्छी दीदी कौन है का हो देखिए धोनी पता सब कुछ मंगा देले बनी। बताओ मम्मी जी देखा मैं तो जरिए जाए पता ना आज तक हम ऐसा सास ना देखले रहनी जनी। बोलियो मत मम्मी जी के मम्मी जी लाके छोड़ के छिली ना तो मम्मी जी देख लेम ना तो जरे लागो हम जरीली ना जरीली करे हमने खाना मम्मी जी हो जो बकाए बारे ना मम्मी जी। हां ये बाजार हम आज 1 महीना खातिर के ना कइले बनी रे। हां 1 महीना तुम हां तो 1 महीना तक तोनी के मारे अपना कोनो गोतरी में लाज बाकी ना रे। हां तोनी के बतावा से के रोज रोज होबी हिया जाई रे हमर बॉस के बात बारे। एक त भारी दे ऊपर से कपार पर लेके आवे में हमर कदम लग जाता मम्मी जी आप पैसे दे देन कर हमनी के चल जाई जी रोज रोज लाए खा। हां लमरी ना फरता के तारा काम दे दिहल करी। मम्मी जी देखी हाथ ना परिवार बाटे तो धन दस कुल दे हम दई 10 तोनी के हिसाब बुझा ताटे बना बना के भैंस के एथु में डाले के बाटे दे कुल तकर दे सारे कहई को बेरो दी सही कर बोल दे छिमिया का बारे दस आना तोहर और भइल बाड़ू जा हम खियावा दी बाप रे बाप है दुगो आलू काटी दो है 4 गो निकिया दे तना एथु हो जाया पातर मसाला पीस के बना दो पूरा घर भर के ना खाई रे उतने में दरा वाला दरा मम्मी जी देखी इतना दिन से इतना साल से नो पंचुचुर लेखा सब्जी खात खात नो मन हो जागल बैठे हमनी के ठीक नो। तोहरे के हिम्मत कैसे भइल रे के मेरे घर में से पूरा सब्जी निकाल लेलु हस। हैं बड़ा की ए बड़ा ए करो के हम बतावो तनी ए बार बतावो तनी कि के तनी तू तकारी बनेला तो खेला धरे हमें से आधा काट के ध दियो स भइल देखी मम्मी जी आज पकौड़ी बनाए दी ना तो पकौड़ी बाप रे बाप बीमारी के घर खाना खाई सा पकौड़ी खाइबू सा तेरा हाली खेत में दौड़े खातिर रे पकौड़ी खाई हन जा धरे है आ दुगो आलू काट दी हस रसा लगा दिए त मैं आदमी खाई ना ये लोग भल बड़ी जा खानी यार गोभी मम्मी जी गोभिया धर 1 महीने से गोभी चलत आटे दो गो फूल लेके चलो तो कहल का चाहता रू का कहल चाहता रू बतावा ना। अच्छा मम्मी जी तो ये तो ढेरे दे देनी है ये में से निकाल लिए जेतनी हम कहतनी ओतनी करा जा ठीक ना। आवे जा बर्तन अच्छा उर लेके आवे जा नाप के दे मम्मी जी ठीक बा हम बना के हम 1 गिलास ना तो 2 गिलास में मरगिला भात बना दे तो पूरा घर भर के खा के आघा जाई। हैं एंगे ना लमरी बची पानी नेर बहवाई बुझ जात ना मम्मी जी ठीक बाटे ए पागल मम्मी जी लाई पैसा हेतु देखल है ना खुजा आखी से आवाज आना चाउर दे ई बुढ़िया हमनी के जिंदगी नरक बना के रख ले दी बुढ़िया मुंह तो नहीं के न बुढ़ी कुकर कहीं के कहां निहार होला से के जी दीदी है मम्मी जी नहीं कि जल्दी जल्दी ओकरा के निकाल ली बनाए बर लेकिन ना रो तो बनी ते खा के रखले रहनी है बुढ़िया जे दिन मुई नु एकरा का सही हम अंगना में गाड़ दिन का काटे में लाद के ले दई हां बता कहत नहीं बताओ है सब्जी में का बनी हो। बाप रे बाप एक बेरा खइले खइले पेट गुड़ू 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 करत वही बेरा के बूढ़ी के जन कहां गोल बाड़ी रसोई घर में ताला मार के ऐसा सास भगवान सतमु दइयो के मत दे साथ ना कंजूस बुढ़िया मरी न त पिलुए परी एकारा बुढ़िया के निकलवैया कोई ना रही एगो निकल के अरे तो हाल भइल बार कैसे त कहे जाला कि कौन ची का सारा पले डांगर थोड़े ना लौड़ा के थोड़े ना सारा पत रही बकरिया वाली बुढ़िया के सारा पत रही चाउर लेवा नाप के दई घरा में ना रहलु हो अखिए में मारा छौले रहे चाउर ना चाहिए हमरा के उठू चाहिए केथु चाहिए 1-2 रुपया दिन नैहर जाए के बाटे ए जे 1000 के बात मत करो 100 के बात करबू तो नैहर के बात 100-200 धरा देम हाथ में 1000 के बात क दिहलु रोवो गजब बानी बताई बहिन के छेका हो तो 100-200 में हमर का होखी जी 100-200 त हमर किराया लग जलावे जाए में। अरे तो तोर बाप भाई क्वेश्चन बाड़ा सके तो लिया कने खसा जात रे हैं नहर में कुछ तो बाप भैया के दुआरे पर से ले जाला ठीक बा भैया के त मानी के हम बोला ले हम ले गए ना ये सल्ला मारी ये कैसे तक कहावत कहल जाला कि सैया का दाम बा भैया का नाम बाटे ए जैसा लमरी ले जेन त कहन के हमर भैया भौजी देला हन जा
अब तरी बात बता ये मम्मी जी काहे हर घड़ी रहुआ ऐसे ऐसे बात सोची ना जी। तू घर में रहलिए कि ना रहलिए पहले ही बता करे। हम अभी को दिन होता टे बाजार कोइले हम हमारे घर में वो कैसे ढुकलिए सर चाबी तोरा काम से देले रही ना रे कि चिड़ा खाए के मन करता तो 2 मिनट काट लो साँझ होत रहे कि अब रौरा कब अइती कब ना तो हम कहनी कि जाके अपन बनावो सन। अब मान ली रौरा जब तक आई ना तब तक बनाए लड़का फेंके सूत जाला सन। अब बताई जब लड़के तो तोरा ने का बुझात कि कितने हिसाब से बनी तो सब लोग खाली नुकसान करे मैं जुठहरी में डाले के बा ए मम्मी जी अब एक बार ओतनो ना कोई के रोइया जा ना कि लोग चल चप्पल टूटा रहे जो चप्पल दो ओकरा के हम रसरी से बांध देतानी सेवा वाले जन 5 रुपया लगी कि ना लगी रोसरी से दे हम बांध के बढ़िया बना देतानी। और जे मन नोए सैंडल जी रोसरियो में बांध हम बांध देतानी रसरी गोड़ में पहने के आदमी का को बच्चे देखो रोसरी बांध हम दे खतनी सुतरी होई कहीं त हम तू कर देतानी लिया जो रहे दी देवता रो वो मत बांधी हम बिना चप्पल के चल जिम ठीक बनू 5 रुपया रो से निकलत सिरहानवा लाद के कि तकिया बना के लेके जाई बुझा तक अपना खाती का कि हमरा के दे दिए चरित्र बन हमरा के लाद तो मत बचाई तो हमनी ना खाती के नहीं तू करतानी के कहला हमनी खाती बचावे के आज दिन मर गेला के बाद जा मर गेला के बाद कहबो कि बुढ़िया हमरा खाती कुछ कहला ही ना रहे अब तरी जब बात बतियावे जा उठ जाके चाउर लिया जा हम तनी के अबे हम चाउर नाप के देतानी 2 गिलास एगो चाउर अधिकार ना दे एगो अधिकार त बीन ले जाए बुड़कुटनो के जाने कैसे बुढ़िया के आता ना देहिया लौकेला हई से खाना खइले से बुझाता कि जौनो देही पर मास बतौनो तू झर के रह जाई ए बुढ़िया जस मार पियते थस बुझाता चकटी हाथी भइल जाती है। अच्छा बूढ़ी तारा मुंह वाला के खाली देरी बा तब देखो कैसे हमनी के मौज में रहत नहीं जा ए छटकी कहा जी दीदी का करते घरवा में रे का करम बस ऐसे ही कपड़ा लटू के चप्पो तो रहनी था। हमारा बुझाते नहीं कि का बनाई का ना बनाई का करी का ना करी हमारा तो माथा पगला गल बा घर में रहते रौरे कहीं रौरे माथा नहीं के पगला सब कोई के पगल लागल बाटे खाली मम्मी जी के चलते ठीक बा। जाना तो बूढ़ी के बस चली ना तो एक दिन खाना नेर दिहन 5 दिन खिया दिहन ई का कहतन एक दिन उनकर बस चली तू पानी पिया पिया के जियहन हमनी के तो निको मम्मी जी के बुझाता कि बेटी पतो बारी सन घर में ना खइहसन तो कैसे काम करिहसन परिवार लेके चले के बाल बच्चा मर्द में सब करे के बड़ुआ लेकिन इतनी तौल के देता रही बुझात नहीं कि का करिहन। अच्छी दीदी हमरा ई नहीं कहत कि बुढ़िया अपना बच्चा के कट्टी कट्टी पे ले जाइहन का ले जाई तबे ना मत कहे छोटको ना तो सुन ली तो का करी हमरा अब डर नहीं के लगल कब तक ले डेरा कर रही दादा बुझा तक खइले बिना आदमी टूट जाइए घर में। सुन ना छोटकी ई न तू ही सुधर अभी हम कुछ बोल ना सकी ना हम बोलम तो हमरा के मार देबली चप्पल चला के मार दिहन गमला चला के मार दिहन लाठी चला के जहे बैठल रही उहे सब बैठले चला के कितना मोटा झोट आई रही है जे बुझाता तेनु खइले बिना टूटल बानी जब एजे से जाई ना तब हमरा का जाने हम का करी रे छोटकी हम मरद निक रहित न तो हम अपे लगले बाहर चल जेती ये घर में हम ना रहती रोज तनो सुना बिना खैला बिना मरतो रह आ उ बारन त मेहर मऊ खाली माइए के सुनी है जो रे छोटकी जो घर में जो हम देखो दीदी का बड़ा फीजे तन ज्यादा नहीं फीजे तो अरे ना रहे रे छोटको हम सब काम कर लेम तहारा जरूर बहन जी दीदी ऐसा बात माई के देखी हमरा खीस काहे भरला खाली मम्मी जी के चलते और कोई भी हमरा ना खीस भर रहेला के काहे बुझाला कि करकत रे छोटकी के जन का हो खेला बा मार बाया खिया फरकत रुए जैसे लागत हुए कि कुछ अरे ना लबू से का तेल रे बना सब विपत्ति होई तर पानी में छौंका हमार का बना हम तो 2 आलू ले जाके भूंजो हम चोखा मिस के अपन चटक से खा ले हमार तो माड़ो भात निकल लागेला नहीं खा लेबे करे धर आ तेल रे धर चावल मम्मी जी चाउर दे तनी मम्मी जी रुक जा घबरा मत दीही जल्दी मम्मी जी कराइए धी गल बाटे एकदम पूरा लाल हो गल बाटे करहिए तो धी के जाला तो हेतनियो तेल डाला तो पूरा छितर आ जाला बनावे के अकिल ना चाहिए लो धर पानी गारू में कहो न तो कहबू सके बुढ़िया चीख के देती है सब्जी बना देली बानी मम्मी जी देनी है सब्जी धर सब्जी बन गई हो हाँ और तो नहीं सब्जी में के खाए ओकर तो पपे खा के खत्म ताय अब दोबारा ना बनी खा के गलन तो एक आदमी के 2 आलू है तनी रसा नहीं दिया तो अरे बेटवे ना खइले बन के हमनी के खइले बन जो से बोलता नहीं चलो जा चुप रह जा तू लोग मार भात खा लो सब अच्छा ये दीदी तारे मम्मी जी इतनी तेल में काजी छौकाई जी इतना तेल में तो दाले छौकाई
सटी गुल मम्मी जी ये में सटी गुल तेल ए मम्मी जी ए कनिया खत्म हो गइल बा कनिया हो। धोए के आ बाद रुक ना रहे त ना तेल जियान होखत टे हई जी मम्मी जी लगा के ना हैला फिर से काट के बना दो तो धरत है इतनी हाय धर खाई दीदी हाय धर कहां धर हम जब तक तार रे जा बाप कमा के देता रन का चले चल घर में हम चाउर तो चा सता जी मम्मी जी साबुन खत्म हो गल बा नहाए होला साबुन खत्म हो गइल बा न हाँ। तो देखो कहीं हम नहा के शैम्पू धइलो गो में आधा होई नहा ल जे दोनों जानी ई खाए के नहीं के मैं बनत सब्जी कम हो जाता त लागत और जको है हैं बुझाता त कि अब एकरा के सब्जी मत दिए सब ये अपन बकरा खा लियला देबे के नहीं के मम्मी जी कहीं ना दीदी जी एक बार हाथ ना कंजूसी ना कइल जाला जी मम्मी जी हम कंजूसी नहीं की करतनी हो पतो हाजी ठीक ना तू लोग एकदम हमरा से का गाड़ी सुन जी, मम्मी जी, बाप ना एगो काम करी हम अपन मरद के लेके काले के काले बाहर तो ले जा जाए एगो रुपया घरे ना भेजा दियो बच जाले जा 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 हमरा मम्मी जी के मरद के बोला बाहर जाइम ना का हम राइट साइड ऐसे मरत रह हमारा संगे संगे मर लटन करवा भूंज के रखले बन जाऊरा हमू नहीं हर चल जी मम्मी जी ऐसे करम ना हमरा का नायर का धमके न दस जा सब विपत्ति ओहू बहाना त भला मम्मी कोची जी हम कैसे जाएं जी हमर लइका भूखाइल रहे हां त ले जा डॉक्टर में खियाव आ बीमार पड़ी ना त कहे लूट पट के खा जा त ए बार से ना रो दिया जे खून के आंसू न त देखिए कहिए मम्मी जी, हम लोग इधर हम ठीक बा। अपन करे जा में खा जा हट खाए ना रोरो जैसन हां लिया के यही जे देखा सा लिया एतने में तोनी के गुजारा करो सा चाहे कुछ करो सा फलाना भग देबे वाली नहीं थी हमनी के चाहत नहीं का घमंड कइले बाबूजा हो तन जानी कोइला हन जे अब त दिमाग लागत चुरानी हां न त रौरा काचा न ये दीदी हम तो चाहत दीदी चोरैले बनी रोज रोज के धंधा लगल बेरी कि नाप नाप के सब दिन त खाना जाना जब हमनी के मर्दे ठीक रही त तो मम्मी जी के गुलामी ना करती नहीं हमें माई बाबू रोकबे न कलन जौन मन तौन बनावा ए दीदी सुनी खा ये जा दीदी मत जो हम आटा सान के लिए बतानी ना चल के भाई बना लेके के चल आ काट के बना अरे भूखे मुंह जे बुझा जानत रे खुजता जैसे मम्मी जी कहती होची चला जा आ ये काम कर हई ले जा आ तू सब्जी बनावा हम तब तक कपड़ा धो के खाई नहीं तेल हम ना लेके तेल जाए जा तू ही हमरा तो डरे ला तो बनाए में हेतना हम मम्मी जी देख लेन तो हम धकलत बस देम हमरा के लेके जाके बना देतनी हम